हाकिम खान हाणे जे पढ़ण ॾिनी आहे त यार मूंसां खान सां पाण पे ॾींदासीं। अदारा जेकॾहिं मुंहिंजी सलाह वठो त सालूअ खे ॿधे मूसा खान जे हवाले कयो ऐं जे ईअं नथा करे सघो त रातो राति सालूअ खे शहर रवानो कयो, छो जो हिकु लोफर जे करे असां मूसा खान सां दुश्मनी नथा करे सघूं। हाकिम खान अॻ में मां तोखे दुश्मनीअ खां रोकींदोसि, अजीब इतफ़ाक़ आहे हाणे वरी तूं पाण पियो लहराई। अदा हिकु जवान जे करे दुश्मनी कयूं उनजो ॾुख कोन थींदो, पर हिकु रोल जे करे असां पंहिंजा मुड़ुस कुहायूं इहो मूंखां बर्दाश्त कोन थींदो। अरे बाबा तूं फिक्र न कर, मां आहियां न, मूसा खान वटि मां पाण हलियो वेंदुसि ऐं मूंखे उमेद आहे त सालूअ मूसा खान खे पाण में ठाहे ईंदुसि। जंहिं औरत मूसा खान खे ज़हर ॾिनो हुजे छा मूसा खान उनखे बख़्श कंदो? बाबा हाणे शरीयत मुताबिक़ त हू तलाक ॾेई सघे थो, बाक़ी क़त्ल करण जो हक़ त मूसा खान खे बि कोन्हे। ठीकु आहे त वॾा, तव्हां सुभाणे मूसा खान खां थी अचो, पोइ तव्हांखे ख़बर पवंदी त मूसा खान तव्हांजे लाइ कहिड़ो थो मथे जो सूर बणिजे। अम्मावदी, ओ अम्मावदी, पहुचियो। अरे रड़ियूं न कर, ॻाल्हि कर, अधीअ में कहिड़ो कमु अथई? अम्मावदी भले नविया नविया मुढिया कोठ विचा आहिनि। हाँ नयूं मुंडियूं? उहे वरी कहिड़ियूं? मूसा खान दा सोरा ऐं ओदी ज़ाल। उहे हिते हिते धिका खाइण लाइ छो आया आहिनि? मूसा खान दी ज़ाल मूसा खान को ज़हर ॾितई। छा मूसा खे ज़हर ॾिनई? अड़े अपा वञ इन्हनि खे त वठी अचो, जिन हथनि सां मूसा खे ज़हर ॾिनो अथऊं इहे हथ चुमा। पर मूसा खान बच गया, सालू रुल गया मैं वांगे मैं को ख़बर है, मैं वांगे उहे सालण पुट थी बि कान ठासी कॾहिं बि। चइबो त इन्हे नई रन मूसा खे पूरो करण जी पूरी कोशिश कयसि। मां त वञी हिकु राति रही आई मान, छोरी ॾिसण में सफ़ा ख़तरनाक पई लॻे, पर इहो मूसा जहिड़ो इन्हनि जे हथों काथे मरंदो? अदी हयाती अथसि तॾहिं त बची वियो। अदा हिकु न हिकु ॾींहुं त मरंदो, नेठि मरंदो, ऐं अहिड़ो त बुछड़ो थी मरंदो जो को कफन ॾियण वारो गुस्ल ॾियण वारो बि कोन लभंदुसि। अहिड़नि ज़ालिमनि जो हशर त ईअं ई थिए, इन खे ॾिसी ॿिया त सबक सिखंदा न। डोलू राज को रोलू, पर मूसा खान त राजा को ही रोल छोड़िया है। मैं सोचा त शायद मेरी कहानी बैठा थी, पर सॼी दुनिया दी कहानी बैठा थी। हरू भरू डोहे ढोलण खान थे, हेड़ ढोलण ते दे भाग, पर दुनिया ही रुली पई है सॼी। भला सालू तुझा बात पचायो न पचायो, वक्त ते मानी मिले थी पई। सालू मानी दा सामने त रब्बे तू असा क्या फकी को टुकर मिलता पे उधर ते गाली कणी पिया करन। अरे यो चाची सारो मिसाल पिया देंदा मी उधर ते, तेरा मिसाल मुंह सामू नडी दो कर, न त बस कर मौलू को धमकी पिया देंदई। आया टांडा चावण ऐं फर्ची थी गया उधर ते। बड़ो बदतमीज नो रही जड़े तेरे खत में जड़ा मेहमान ओड़ा मेजबान उधर ते ठहरो। अरे डरेता डरा इथा डरा क्यों तेरे कड़े ते बिठा कर एड़ी लठ मारे से उधर ते बोलू लविस्ता लहणे जी का फजीलत थी। बड़ा बाबा शुरुआत ए क्या करे उधर ते बस हाणे इन शुरुआत कई। बाबा साईं जीअं ही आयो आहे न त मूंसां गुथा लफ़्ज़ पियो ॻाल्हाए, चए थो मां ही आहियां हूं आहियां। न बाबा बस दिल में लॻ जा, अॻिते अहिड़ी गुस्ताखी कोन कंदो। बाबा साईं असां त महिमान आहियूं, जेको चवंदो बर्दाश्त करे वेंदासीं। बाबा सालो
मां मूसा खान तरफ़ पियो वञा। उन राति फोन करे हाकिम खान खां तव्हां मुतालिक़ पुछा कई अथई, सो बहितर सम्झां थो त थी अचांसि। बाबा साईं, मां तव्हां वटि पनाह ख़ातिर आयो आहियां। जेकॾहिं तव्हां मूंखे ॿधी मूसा खान जे हवाले कंदो त मां कोन पुछंदुसि। अहिड़ो ॾींहुं कॾहिं बि न ईंदो सालो जो दिलावर ख़ान कंहिंखे पनाह ॾे ऐं वरी दुश्मन हवाले करे। बाबा साईं, तव्हांजो नालो ॿुधी त तॾहिं मां आयो आहियां। बाबा, जे मूसा खान तव्हां में ठाह करायूं त? बाबा साईं, इहो ठाह हाणे किथे थी सघे थो? बाबा, मुंहिंजो मतिलबु आहे त छोकिरीअ खे तलाक वठाए ॾियूं, पोइ तव्हां बि आज़ादु ऐं मूसा खान बि आज़ादु। बाबा साईं, तव्हां वॾा आहियो, जेको तव्हां फ़ैसिलो कंदो मूंखे क़बूल आहे। बाबा साईं, बसि इहा ख़ातिरी वठी ॾिजो त किथे मूसा खान असांखे को नुक़सान न रसाए। अलाह भलाई कंदो बाबा, अलाह भलाई कंदो। मां मूसा खान सां मिली अचां, ॾिसां त उहो वरी कहिड़ा थो हवाला करे, पोइ पाण वेही का सलाह कंदासीं। ठीकु आहे न? जी बाबा। भला सालो तुझा पाण वेठा आहियो मज़े सां ऐं ॿिया रोलड़े। का ख़बर पई? सुथरी ख़बर पवंदी। सालू खे सुञाणी न त केॾो शातिर माण्हू आहे, सुथरो हथ ईंदो। छॾे ॾेसि मूसा, वञी पंहिंजी सज़ा पाण लोड़ींदो। तूं छो थो हुन जे अजायो खून में पंहिंजा हथ रंगण चाहीं? जंहिं मूंखे मौत जे मुंहं में मोकिलियो, छा उन्हनि खे मां छॾे ॾियां? न मूसा, न। तव्हांखे त अलाह ताला वॾी हयाती ॾिनी, सालू ऐं दादलीअ खे त दरबदर करे छॾियो, ऐं अञा चवीं थो त मां उन्हनि खे सज़ा ॾियां। छा मूसा, तूं कुदरत वारे खां वधीक उन्हनि खे का सज़ा ॾेई सघंदे? मञा थो ज़ीनत त जेको कुदरत वारो सज़ा ॾींदो उहा असां नथा ॾेई सघूं, पर पोइ बि पंहिंजे अंदर जी बाहि थधी करण लाइ उन्हनि खे सज़ा ज़रूरु ॾींदुसि। मूसा, कॾहिं कॾहिं त कंहिंखे माफ़ करण बि सिख। न ज़ीनत, न। जेको माण्हू मुंहिंजी पुठीअ में खंजर हणे उनखे मां कॾहिं बि माफ़ नथो करे सघां, कॾहिं बि न। ठीकु आहे मूसा, ठीकु आहे। जेकॾहिं तव्हां नथा मुड़ो त पोइ सफ़ा उन्हनि खे न मारजो, पोइ बि कुझु सज़ा ॾेई खणी हथ कढिजो न। बसि ज़ीनत, दुआ कर त सालू ऐं दादली हिकु दफ़ो हथ छॾ। सभ खां पहिरियां ई उन्हनि खे तुंहिंजे हवाले कंदुसि ऐं बाद में उन्हनि जे लाइ का सज़ा तजवीज़ कंदुसि। हा ज़ीनत, पोइ उन पिंडीअ ते अहिड़ो त मूसा खान जो कहर ईंदो जंहिंखां हुनखे को बि बचाए न सघंदो। ज़ीनत बेगम, को बि बचाए न सघंदो। चइबो त खेरल हालार खान जे सिर जी क़ीमत वठी आहे। हा मजू, बाक़ी कुछ पैसा हालार खान ॾे रहियल आहिनि, उहे बि कढी वठूं, पोइ लागी तो विझूं था कम में हथ ऐं ॾियूं था ॿिन्ही खे ॾारो। भली पए दुनिया खे ख़बर त खैरल ऐं खैर खोड़ो लॻे ई कोन। पहिरियां इहो ॿुधाए खेरल त हिननि मां असांखे घणो हिसो ॾींदे? अधो अधु करे था रखूं मजू, अधो अधु। घबराई छो थो? बाक़ी सोढो काॾे वेंदो? मजू,
खेरल मूंखे यार तव्हांजे पैसनि मां हिसो न घुरिजे। इन कम करण खां पोइ तव्हां मूंसां वाइदो कयो, मुंहिंजो कमु कयो, मां तव्हां सां गॾु आहियां। तोखे अकेलो कोन छॾींदासीं सोढा, ही कम करे वठूं, पोइ जीअं तूं चवंदे तीअं थींदो। सोढे खे हाकिम खान जो सिर घुर्जे, सिर। हाकिम खान मां सिर्फ सोढे खे न, पर मूंखे बि ख़तरो आहे, मूंखे। पोइ त हाकिम खान ॿिन्ही लाइ बराबर जो दुश्मन थी वियो, बराबर जो। ऐं अहिड़नि दुश्मननि खे खैरल कॾहिं बि माफ़ नाहे कंदो सोढा, कॾहिं बि माफ़ नाहे कंदो। पोइ पेर पोइते मुंहिंजा बि कोन हटंदा, छो त मौत जो ॿियो नालो मज्जू आहे, मज्जू। ऐं मज्जू पंहिंजे दुश्मन खे कॾहिं बि माफ़ नाहे कयो, नाहे कयो कॾहिं बि माफ़। हाणे मूंखे पक थी त तव्हां मुंहिंजो साथ ज़रूरु ॾींदव, ऐं जंहिं ॾींहुं हाकिम खान जो सिर खयोसीं, उन ॾींहं खां पोइ मां दिलावर जी कंध मथां वेहंदुसि, ऐं पोइ ॻोठु यार पंहिंजो ॻोठु थी वेंदो, पंहिंजो। अचो त पहिरियां ही पैसा बिलायता करे अचूं। पोइ खेरल अहिड़ो भरोसे वारो माण्हू तोखे सुझे? हाँ मजू, आहे हिकु मुंहिंजो दोस्त, पर तव्हां उन खां परे रहंदव, न त हू मूं मथां बि एतबार खणी वेंदो। तूं छा थो सम्झे त मां उन रोल सां फ़ैसिलो कंदुसि? न दिलावर खान, न। जंहिं माण्हू खे मां इज़त ॾिनी, जंहिं माण्हू खे मान शान ॾिनो, जंहिं माण्हू जे हवाले मूं पंहिंजी मिल्कियत करे छॾी, उन्हीअ माण्हू मुंहिंजी पुठीअ में खंजर आयो, उन्हीअ सां फ़ैसिलो कंदुसि। सालू जी हैसियत छा आहे जंहिंसां मूसा खान फ़ैसिलो करे? ऐं हा दिलावर खान, जेको बि सालू ऐं असांजे विच में आयो, त पोइ उहो बि असांजे कहर खां बची कोन थो सघे। इन करे सलाह थो ॾियां दिलावर खान त तव्हां असांजे विच मां निकिरी वञो विच मां। न मूसा खान, न कॾहिं बि न। हाणे जेको कुझु बि थींदो उन सां मुंहुं ॾेई वठंदासीं। बाक़ी सालू हाणे ॻाल्हियुनि खां सवाइ अव्हांजे हवाले कॾहिं बि न कबो, कॾहिं बि न। दिलावर खान वञण खां पहिरियां ई मुंहिंजी हिकु ॻाल्हि गौर सां ॿुधंदो वञे। इन रोल सालूअ जे करे हाणे तुंहिंजे ॻोठ जे मथां जेको कहर नाज़िल थींदो, जेका हिन तर में तबाही ईंदी, उन जा ज़िम्मेवार तव्हां पाण हूंदो। छो त मूसा खान जो वेर कारीगर ते पेर आहे। दिलावर खान, कारीगर ते पेर। सर, मूंखे पहिरियों ई शक हुयो त सालू तव्हांखे अहिड़ी धुर सां अटकाए छॾींदो जंहिंमें नुक़सानु असांजो ई थींदो, ऐं वही हू पाण तमाशो ॾिसंदो। अजीब, सालू जो अंजाम मां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी रहियो आहियां। दिलावर खान त छा, उन जहिड़ा 10 वॾेरा बि सालू खे मुंहिंजे कहर खां बचाए नथा सघनि, मुंहिंजे कहर खां बचाए नथा सघनि। अरे सर, हाणे छा सलाह?
हाणे दिलावर खान असांजो ताक़त थी वियो आहे, पर असां पंहिंजे नंक जी ख़ातिर दिलावर खान जी ताक़त ज़रूर हलंदासीं। उते हाकिम खान बि हूंदो। जेकॾहिं सालू असांजे हवाले न कयो ऐं असांखे ख़ाली हथनि मोटायो त पोइ दिलावर खान जे ओठ ते गाह कंदासीं। बाबा किथे दिलावर खान असांखे मूसा खान जे हवाले न कंदो? हूं दिलावर खान जे अॻियां गैर जा अहिड़ा दाणा उछलिया आहिनि, मरंदो मरी वेंदो न, मूसा खान जे हवाले न कंदो। बाबा उन मां अञा बि वधीक नुक़सान थींदो। असांजो नुक़सान कहिड़ो थींदो? दिलावर खान मूसा खान पाण में अटकिया न, तो उन्हनि जो नुक़सान आहे। जेको कम असां न करे सघियासीं न, उहो दिलावर खान कंदो। दिलावर खान न बाबा न, मूसा एतिरो आसानी सां मरण वारो न आहे। हाणे मरंदो अम्मा, मूसा ज़रूर मरंदो। केरु आहे उहो जेको मूसा खे मारण जी सघ रखे थो? मूसा खान असांखे हासिल करण लाइ पंहिंजी ज़िद तां कोन लहंदो, पर दिलावर खान बि पंहिंजी इज़त खे बचाइण ख़ातिर असांखे मूसा खान जे हवाले कोन कंदो। ऐं इहो ई सबबु आहे त ॿई धुरियूं पाड़ में विड़ी हिक ॿिए खे तबाह बर्बाद कंदियूं। इन ई करे त मां शहर कोन पियो हलां त सॼी ज़िंदगी लिकंदे लिकंदे ख़ौफ़ में गुज़ारियो। बाबा हिते बि उहो ई ख़ौफ़ आहे। चरी आई अम्मा, चरी आई। ॾिसी नथी मुंहिंजो टोप निराड़ ते आहे, निराड़ ते। हिते को बि ख़ौफ़ न आहे। मूं पंहिंजो ख़ौफ़ दिलावर खान जे मथे में हणी छॾियो आहे, मथे में। असां खां वधीक ख़ौफ़ ज़दा दिलावर खान रहंदो। उहो जेतिरो वधीक ख़ौफ़ ज़दा रहंदो एतिरो ई असांखे वधीक फ़ाइदो थींदो। इन ई लाइ चवां थो अम्मा, वॾो रो विझी बेख़ौफ़ थी लत ॾेई विहाड़े खे सुम्ही पओ। तॾहिं त मां चवंदो आहियां, भला सालो तुंहिंजा ॿार पंहिंजा मसला ॿियनि जी गिची में हणी छॾियासीं। खैरल बहादुर खान पहुची चुको आहे ऐं तव्हां कम में अञा बि डर पिया कयो। छो खैरल, छो? रईस साहब, तव्हांखे मां पहिरियां बि चई चुको आहियां त जेसि ताईं मुकमिल पैसा मुंहिंजे हथ में न ईंदा तेसि ताईं मां इहो कमु न कंदुसि। या तूं वाइदे खिलाफ़ी थो करी खैरल? वाइदे खिलाफ़ी? मां पंहिंजो वाइदो पूरो करे चुको आहियां। जेकॾहिं बहादुर खान बची वञे थो त हुन में मुंहिंजो कहिड़ो कसूर रहियसि? तुंहिंजी ज़बान हुई बहादुर खान जो मौत। मां पंहिंजी ज़बान तां फेरियो न आहियां, कमु पूरो कंदुसि। पर बाक़ी पैसा मिलण खां पोइ जेकॾहिं ईअं नथा कयो त पोइ चओ त मां तव्हांजा पैसा तव्हांखे वापसि ॾियां। ठीकु आहे खैरल, राति अची बाक़ी पैसा खणी वञजांइ, पर मूंखे इहो ॿुधा त पोइ कमु घणनि ॾींहंनि में थी वेंदो? 2 ॾींहं बि वॾा आहिनि, 2 ॾींहं। छो त खैरल ऐं ख़ैर खोड़ो लॻे ई कोन। बादशाह, खैरल वाइदे जो पको आहे, कमु वक़्त ते कंदो। खैरल, मां बहादुर खान जे मौत जे लाइ कुछ भी करे सघां थो, कुछ भी। त पोइ ठीकु आहे, तव्हां राति पैसा तयारु रखिजो, मां कंहिं बि वक़्तु अची वेंदुसि। हे मां छा पियो ॾिसां, किथे खैरल रईस सां गदारी त कोन पियो करे? हा, पक सां गदार आहे, गदार आहे खैरल। कुछ ॾींहं अॻु खैरल जूं बंदूकूं हालार खान जे मथां सिधियूं हुयूं, ऐं अॼु हालार खान ऐं खैरल पाण में हथ पिया मिलाइनि।
इन खां पहिरियां जो खैरल को कम ख़राब करे विझे रईस वॾे खे सॼी हक़ीक़त ॿुधायां। केॾा केॾा थी वञी? छॾ चन ते तुंहिंजो कमु आहे छा? छॾ मूंखे, छॾ वञी से ॾिस केॾा मुंहुं न करे। हाणे तूं ई ॿुधा न, भला मां आदीअ मथां केतिरो पहिरो ॾियां? हिन वक़्तु खैरां जो दिमाग़ कमु नथो करे। जेकॾहिं तो बि हथ कढे छॾिया न त पोइ ॻोल्हे बि हथ कान ईंदी। चई जाई थी पर मुंहिंजी मञे बि न। तूं रुगो पोयां पोयां रहिजांसि। ॾिस त केॾा हली न वञे। हाणे टंगू हणी हणी थकी पवंदी न त पोइ घर वठी अचिजांइसि, केॾे बर मुंहुं न करे।